हाय फ्रेंड्स, समस्त को गुड मॉर्निंग। मैं आज हमारे यूट्यूब चैनल कहानी भक्की आज ब्लॉग बहुत सारा वेलकम कर पाँच पंद्रह हलान बोधे इमन के चिलुपिली और स्कूल भी खुल्लान बोले मत जेनता सकाल टिफिन बनाबार पड़ी आज आज बनती परठा आलू बचा खाइबी तापर अलग काम घर टा कर भिडियो के देखु मैंने भल लगे लाइक सेयार सब्सक्राइब करेंगे बर्षा जेनता होती आज्ञा बंद के उठले आज बंद के देखे बंद रे मुझे नहीं देखा बातलिया हम कि आम बंद मटे काम कर सारा पर चेंज कि फिर अटकी मी आरो आधा घंटा हो गाड़ी आस पंद्रह अठारह कुरी तुसी से न्यू व्हाइट सब पिन सब में व्हाइट सब पिन ले में साथ में नहीं दे दे सीधा हवा तो आज तो तुम उठे तो तुम ही नहीं तो मटर खाओगे नहीं मटर खाले वहाँ पर क्या लाइफ है घी बस दूसरे ना ना पवन बहुत ठंडा पवन लगे बस काम रोटी बना रही हैं। हेलो गाइस, मैं ब्रेकफास्ट यार पास ही बोले पर देखो पापा में गाड़ी का नहीं। ये हमारे ब्रेकफास्ट पराठा एंड आलू की भजी। अब खाते हैं आलू की भजी के साथ रोटी पराठा। हो बहुत गर्म है, ऐसे पकड़ेंगे और ऐसे खाएंगे। काका के बाय कर दियो। कहाँ बाबा के? बाबू कहाँ बाबू? भंजा भंजा तो बोलो आस आस तुम जीव क्या स्कूल हाँ देख ए नकड़ी देखो यार देखो ये भी देखो बाय बाय कर देखो मम्मी को देखो
এ খাইব টিফিন খাইব বাথরুম লালে যাবো বাই বাই করদো বাই বাই হাজি আন্টি বাই বাই করদো তোমাকে তাহলে স্কুল যাব আর এটা মুই এবে গাধি করে আসলি আর পূজা পাঠ সারি করে বাবা খাবার কি দিল আর মোর লাগি এটা দেখ রুটি আলু ভাজা আনুছে মো তেল দেলাটা টিক ভাল লাগে যে পুরি বি পছন্দ নেই আলু ভাজা থিলা চিলু পিলা যেন করে যে আর আজ্ঞা তো দিছেন আমার ক্ষেত কে সেন ট্রাক্টর জুতা চালিছে যে আর বন্ধরে বি কাম চালিছে বলে সেথিলাগি বি মোতে আজ রান্ধারে পড়ো কন্টিনিউ হেলান চার পাঁচ দিন সবুদিন রান্ধবারকে পড়ুছে দশ বার লোকের লাগে আর আজি বি রাঁধি বলে কালি খালি গোটে দিন বন্ধ হয়েছিল বর্ষা হয়েছিল কি কাঁকা রাঁধুছে কাঁড়া আজি কেটে ভিডিও করে পারছে যে দেখবে আপনার ঘর তো বহুত খালি খালি লাগছে সেথিলাগি বলে বি ভিডিও করে পারছে ছুঁ মানে নেই ন স্কুল তাকে স্টার্ট হেলান যে তিনোটা চাউল ভাত তারপরে এবার ছানবি ডাল বি হলান এটা আমি খাইমু ঘর লাগে ডাল কানু ডাল তারপরে এটা চিকেন ভাজি সারলে চিকেন রান্না হবা পুরা মশলা সর সর করে ভাত ছানবি মাংস খাব হে মানে সে এসছিলে সাইন মারি কেমন বল মানছি পুয়া হে মর এই হে কম্পানির নেই সে নিনি নিনি ভাত খাবো ভাত খাবো বলে হবা রুটি খাবো গে রুটি অটা চিড়ি যে রুটি আর রুটি আর মটন খাবো গে ভাত আর মটন খেদব এতে বেলু ফের ছুটি আসলা বেলে ফের চিকেন চিকেন আর ভাত খাব এটা হচ্ছে চিকেন এবার দেখুন চিকেন হয়েগলান কেনা হয়েছি যে সে কাম করছিল সেমন চিকেন আর ভাত দিয়া হবে তাহলে পুরা কেতেটি মশলা লগা হয়েছে মশলা তেল রাগ বলে সেটা একা সে পছন্দ করছেন যে সেমানকে খাবারকে দেই সারলি খেয়ে সারলা পরে সেমানকে চিকেন আর ভাত দিয়া হেলা ডালটা করেছিল দেখুন এটা আমি পুটল ফাইছে আর মটন বিয়াগরটা গোটে থিলা কালি দিয়েছি সেটা খাইছে বাপা কি যে অন্ডা ভজা এটা মুই খাই দিয়েছি আজ্ঞা তো খাইকি গলি আর এটা দেখবে মুই এটা খাই সারলি খাই সারলা পরে বাপাকে চা দিয়া হেলা চা দিয়ে করে মুই সে বন আড়কে বি দেখি যাইছিলি আর এটা লোক মানে বহুত রে লাগলে নাইকেম সে গোটে আইটম হোক যেতে আইটম হোক বহুত গুড়ে পরিমাণে রান্ধারকে পড়ছি কিনি বলে সে নিয়ে একা বিজি রহবারকে পড়ছি এতে রন্ধা হয়ে করি সেমানে নেলে বলে তো বাকি খলি দনা গিনা গুনি এটা মানে কড়া বড়া তো নিজে করিদেবারকে পড়ছি
आरो फेर घे आरो हमर चास बजे फेर आरो अंधर के पड़वा ताली काले पदना दुई दिन अंधर के पड़ा तली बेल लागु छे एंता याडे काम नै करले भी से माने देखा तुहान एका एंता टाइम पले जु छे न आउ तापर इटा देखोनु तीन बजे आसी छे याडे बंद के आज्ञा भी आसले आज्ञा आसे साले मु के साला पर फेर ता में खाले चिकन भात जन को उतली जे आइटा बंद देखो न हमर बंद केंता रूप होई छे जे बल केबे बंद कुडाला थारु नै के केते वर्ष हेबा न जे किए ने 60 वर्ष ई केते वर्ष एंता नै करथि रा थरे मैड बुही करी या जेसीबी रे केते पर मासे वर्ध परिश्रम करवा के पड़ला जेसीबी दिन रात एटा करी करी एटा दुईटा तीनटा बंद हि जी छे दुईटा बंद रे जाला माने कंगडा माने छाडवा लै आ गुडे बंद रे माछ छाडवा लागि आरो मैड काम तो जल्दी सरे नै एका देखुतबी आरो जिते काम करूले भी मैट धसक दूचे फिर केंटा बेसा ही जाइए केंटा एटा हो चैन गाड़ी जैसे भी मैंने जिते करवाटा कले आर नहीं करी है कि नहीं आर भी बोले एत मसे पर्यटन यहाँ लय मट लुखला पर भी पल से नहीं सुखला बोले फेर निजे हाथ करवा पड़ा अधा भी रही जाइए आर भल भी लगुचे फ्री लगुचे सबुआड़े भी देखु थी चारिड़े गज मैंने सब काटिदेली जिते सब